अस्सलाम वालेकुम नाज़रीन, SS न्यूज़ सां गॾु आऊं आहियां हिरा अब्बासी। सभ खां पहिरियां हलूं था हेडलाइंस जी तरफ़। वज़ीर आज़म शहबाज शरीफ टियों भेरो ॿीहर कोरोना वायरस जो शिकार थी वियो। सुद समा वारे वफ़ाक़ी वज़ीर मरियम औरंगज़ेब तस्दीक़ कई आहे त वज़ीर आज़म शहबाज शरीफ कोरोना वायरस में मुब्तला थी वियो आहे। वज़ीर आज़म करंटीना में हलियो वियो आहे। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सिंध जे वॾे वज़ीर सां गॾु डाउ यूनिवर्सिटी ओझा कैंपस जो दौरो, OPD कम्प्लेक्स ऐं कैंसर सेंटर जी पीड़ जो पत्थर रखी छॾियो। PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ॿूटो पिणु लॻायो। सिंध हाई कोर्ट में पीपल्स पार्टी जी क़ौमी असेंबली मेंबर शाज़िया मरी जी जाली डिग्री बाबति दाख़िल दरख़्वास्त जी ॿुधणी। शाज़िया मरी जे वकील चयो त इल्ज़ाम कूड़ा आहिनि, दरख़्वास्त ख़ारिज कई वञे। इलेक्शन ट्रिब्यूनल बि शाज़िया मरी ख़िलाफ़ दाख़िल दरख़्वास्त रद्द करे छॾी आहे। दरख़्वास्त गुज़ार जो चवणु आहे त शाज़िया मरी इलेक्शन विढ़ण लाइ जाली डिग्री जमा कराए छॾी हुई। हिन लियारी जी हिक जहिड़े नाले वारी छोकिरी जी डिग्री जमा कराई हुई। सिंध जे सिहत खाते डॉक्टर्स ऐं तिबी अमले जी हड़ताल खे मुंहुं ॾियण लाइ रेंजर्स ऐं पाक फ़ौज खां मदद वठण जो फ़ैसिलो करे वरितो। जिना अस्पताल जे एग्ज़ीक्यूटिव डायरेक्टर डॉक्टर शाहिद रसूल जो चवणु आहे त सिंध में डॉक्टर्स ऐं तिबी अमले जी हड़ताल सबबि रेंजर्स ऐं पाक फ़ौज खां मदद वठण जो फ़ैसिलो कयो वियो आहे, जंहिं लाइ संदन मेडिकल कोर खां बि मदद वठण जी दरख़्वास्त कई वई आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में डॉक्टर्स, पैरामेडिकल स्टाफ ऐं लेडी हेल्थ वर्कर्स जो एहतजाज जारी। अमले पारां मुतालबनि जी मञता लाइ कराची ऐं डॉक्टर्स ते तशद्दुद ख़िलाफ़ OPD जो बाइकाट करे एहतजाजी मुज़ाहिरा करे धरना हया विया। कराची, हैदराबाद, लाड़काणो, खैरपुर, घोटकी, काज़ी अहमद, हिंगोरजा, रोहड़ी ऐं ॿियनि शहरनि में सिहत खाते जा मुलाज़िम सरापा एहतजाज पिणियल। कराची जे सरजानी टाउन में गैर क़ानूनी अडावतुनि ख़िलाफ़ ऑपरेशन दौरान क़त्ल थियल मुख़्तियारकार एजाज़ चांडियो जी मिथियाणी वेझो अबाणी कब्रिस्तान में तदफ़ीन। 3 जवाबदार गिरफ़्तार कया विया। मुख़्तलिफ़ शहरनि में वाक़े ख़िलाफ़ रेवेन्यू अमले ऐं वकीलनि पारां ऑफिसनि जी तालाबंदी ऐं अदालती कार्रवाई जो बाइकाट। ही हुयूं हिन वक़्त ताईं जूं हेडलाइंस। वधीक तफ़सीली ख़बरूं ॾिसंदा असांजे YouTube चैनल ते। असांजे YouTube चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।